तो जय जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, आप जम्मो मन ला जय माता दी। संगवारी हो, आज मैं आ चुके हूँ छत्तीसगढ़ के धमतरी जिला के खैरा गांव में स्थित वीराई माता मंदिर के दर्शन कराए बर आप जम्मो मन के बीच। अब आज मतलब बताया जाथे कि बहुत ही प्रसिद्ध मंदिर है वीराई माता मंदिर, जो बताया जाथे कि एक साल में एक बार दरवाजा खुलथे ऐसे करके, और जोत भी आपे आप जल जाथे ऐसा करके बताया जाथे संगवारी हो। तो आप मन ला दिखाए के प्रयास करहूँ कि एकर पीछे के कहानी के रहस्य का चीज है। तो बिल्कुल आप मन वीडियो में मया दुलार देत रहो संगवारी हो। और आज एक बहुत बड़का खुशी बात बताए बर जात हूँ आप जम्मो मन ला। बड़का खुशी ये है कि आज मोर यूट्यूब चैनल में 1000 परिवार आज जुड़ चुके हैं संगवारी हो। आप मन अतेक मया दुलार देत रहो मोला वीडियो के माध्यम से, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद, आभार व्यक्त करत हूँ। और बताया जाथे इहाँ वीराई माता मंदिर में कि हर मन्नत पूरा भी हो जाथे। तो बिल्कुल आप मन बने रहो वीडियो के माध्यम से संगवारी हो। आप मन ला दिखाए के प्रयास करत हूँ, वीडियो ला लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करहू। और आप मन ला भीड़ दिखात हूँ यहाँ के, जेन संगवारी हो पूरा लाखों के भीड़ है संगवारी हो। पूरा देखो जंगल के बीच में स्थित है ये वीराई माता मंदिर, हमर छत्तीसगढ़ के धमतरी जिला के मोहरा गांव के जंगल में स्थित है। चलो संगवारी हो, आप मन ला दिखाए के प्रयास करहूँ। और जिहाँ लाखों के पब्लिक है संगवारी हो, खतरनाक, मतलब श्रद्धालु मन खतरनाक उमड़ उमड़ के आए संगवारी हो। तो चलो आप मन ला दिखाए के प्रयास करहूँ वीडियो। तो संगवारी हो, यह एक ऐसे मंदिर है जेमे ये बकरा के बलि भी दे जाथे, और बकरा के बलि ओ तरफ दे जाही संगवारी हो। और ये मानवता के प्रतीक है संगवारी हो, बहुत ही सुंदर हो। अभी बैगा मन के हे चलत अभी, ओकर जो मंत्र वंत्र रहथे, तो ये तरफ पूरा आदमी अलग अलग जगह है, और कोई भी जैसे बीच में आ जाही, सपेटा पड़ जाही तो फिर खतरनाक हो जाथे संगवारी हो। तो बीच में आना नहीं रहे, और अभी पूरा होती पूरा भीड़ लगे है और बहुत तगड़ा माहौल है कि देखो संगवारी हो, बहुत ही सुंदर। और ऊपर में पूरा जनसंख्या देखो भाई, भाई खतरनाक भीड़ है यार। अभी सबो पुरखा मन जाही इरई माता मंदिर के ओर, जाने वाला है संगवारी बहुत जल्द। और बहुत जल्द आप मन ला देखे के मौका मिलही निरई माता मंदिर। तो जी बिल्कुल आप मन ला दिखाए के प्रयास करबो संगवारी हो निरई माता मंदिर के पीछे के रहस्य कैसे हे। और देखा तो संगवारी हो कि अभी पुरखा मन ह ओकर लिए का का करत हे तेला। अभी सभी चीज मन ला, सामान मन ला लेकर जात हे। ए दे रे संगवारी हो, निरई माता मंदिर के एकर लगा थे मूर्ति ला, ए दे। ये हरे संगवारी हो, निरई माता मंदिर जी। वो एक संगवारी मूर्ति वाला लेकर जात हे। और तादाद संख्या में बहुत ज्यादा पब्लिक भी संगवारी हो। माहौल के साथ हम लोग आ जाए। तो संगवारी, वैसे का हो सकथे निरई माता मंदिर के पीछे के कहानी, जब इतना लाखों संख्या पब्लिक भीड़ संगवारी हो, एकर पीछे के कहानी का हो सकथे, आप मन कमेंट जरूर करहू। जब ये इतना दौड़े ल पड़त हे हमन ला, और खतरनाक पब्लिक हे संगवारी, हमन ला जंगल के बीच ऐसे दौड़े लगत भाई। तो देखो, ये तो संगवारी हो, खतरनाक पब्लिक हे। देखो, पूरा जंगल के बीच में उपस्थित हे और जस्ट मैं आगे आगे आप मन ला दिखाए के प्रयास करत हूँ। देखो, ये हवे एती जंगल में स्थित हे और जस्ट आगे मैं आप मन ला दिखाए के प्रयास करत हूँ। देखो, एकर पीछे के कहानी रियल में ही का हो सकथे संगवारी हो, आप मन गेस करके जरूर बताओ। देखो, इधर इतना पब्लिक है भाई। तो देख सकते हो संगवारी हो आप मन एदे। और वो हरे, तो देखो एदे संगवारी हो बीच में फंसे। देखो संगवारी हो पब्लिक वाला। तो अभी बस स्थित है संगवारी हो बीच में, अभी भी पब्लिक होती है, आवत है संगवारी हो। लाखों की पब्लिक भीड़ रहते संगवारी हो और लाखों श्रद्धालु अपन मन्नत पूरा करे बर आथे। देखो अभी भी आते थे और अभी ये चीज ये तरफ आते थे, मतलब देवता तो मतलब देखो पूरा पब्लिक क्राउड है। इधर बाजा गाजा भीड़ चालू हो गए संगवारी हो। आप मन वीडियो के माध्यम से देखते हो और अब ऐसे लगत हे कि वो तरफ से आवत हे, मंदिर वंदिर ला प्रतिष्ठान करके ऐसे लगत हे मोला। और अब जाए के मौका बहुत जल्द हो जाथे ऐसे लगत हे। वो प्रत्येक आदमी ऐसे का हे अंदर में जेला देखे बर अतेक बेसब्री से इंतजार करत हे। तो चलो आप मन ला दिखाए के प्रयास करते हैं। तो संगवारी हो, बताया जाथे कि पर करेक्ट 9 बजे आज मतलब खुलिस गेट ह, और इतना सब देखो, इतना दौड़ा जात हे, ओती जाना है अभी। खतरनाक पब्लिक है भाई। चलो आप मन ला दिखाबो, दर्शन कराबो निरई माता मंदिर के। तो आप मन खुद देख सकते हो संगवारी हो, देखो अभी भी उतना लंबा चढ़ चुके हैं संगवारी हो, देखो। और अभी भी जनसंख्या वहाँ तक पूरा लंबी कतार लगे चुके हैं और इतना हफड़ चुके हैं हमन ह, बहुत ही खतरनाक। और चलो भाई देखाथन, अगर दर्शन कराए के मौका मिले तो बिल्कुल आप मन ला दिखाए के प्रयास करूँ संगवारी हो। तो चलो आप मन ला दिखाए के प्रयास करूँ। तो संगवारी हो, अपन वीडियो के माध्यम से आप मन ला एक चीज बताए के प्रयास करत हो, आप मन ला ध्यान एला, मतलब आए के पहले आप मन ला एक चीज ला ध्यान दे लगही। सबसे पहली बात तो आप मन ला लाल अउ काला कपड़ा पहन के नहीं आना है। दूसरा, शराब अउ मदिरा पान नहीं करके आना है। तीसरा, चमड़ा के बेल्ट वेल्ट कुछ पहन के नहीं आना है संगवारी हो। और चौथा, यहाँ में मतलब महिला मन के आना अनुरोध है। तो देखो संगवारी हो, ये पथरीला चट्टान है, पथरीला चट्टान के ऊपर अभी चढ़त हन। बस दर्शन करे बर आहन संगवारी हो, और दर्शन करे बर हमन आहन कल के आ चुके हन संगवारी हो 12 बजे रात कन के। अभी 9 बजे जाए के मौका मिलिस, गेट खुलिस तभी। बहुत ही खतरनाक नहीं हो संगवारी हो, देखो वहाँ तक पूरा पब्लिक, पूरा श्रद्धालु बहुत दूर दूर से आए संगवारी। देखो जे हवे निरई माता के नाम से फेमस है, जेकर हर मन्नत मानो, हर मन्नत की मनोकामना पूर्ण भी हो जाथे। तो देख सकते हो संगवारी हो अपन अभी लाखों की श्रद्धालु भाई ऊपर चढ़ने वाला है ये तरफ, ये पहाड़ी में, और पहाड़ी में जाके बाद देखे ला मिलही हमन ला। और जी हम भावर माछी बहुत ज्यादा आवा संगवारी हो। संगवारी हो, भांवर के डर से देखो आदमी कहाँ से कहाँ छुपे लग गे। बता रहिस पहली से, मतलब बता रहिस लाल ड्रेस नहीं पहनना करके, तब वो लाल ड्रेस पहने रहिस। अब भांवर के डर से सब लोगन मन ला देखो। तो फाइनली संगवारी हो, यही गुफा है जेकर अंदर में हमर माता जी विराजमान है, जेला अभी शायद देखे के मौका मिल सकत है। और देखो पब्लिक मन बहुत ज्यादा आवत संगवारी, श्रद्धालु मन बहुत दूर दूर से, काफी खतरनाक। तो फाइनली हमन चढ़ चुके हैं पहाड़ में संगवारी हो। देखो खतरनाक, बहुत ही तगड़ा मनमोहक है संगवारी हो यहाँ। आप मन आए के प्रयास करो, लेकिन कुछ कुछ बात ला ध्यान रख के, जेला मैं आप मन ला बताए के प्रयास कर रहा हूँ। तो देख सकथो संगवारी हो, जेन आदमी मन गुफा के बगल में खड़े हुए, पास बिरई माता मंदिर के मूर्ति बताए जाथे, वहीं पास रखा विराजमान है ऐसे करके। और ओकरे अंदर में जोत जला, मतलब जलथे ऐसे करके 9 दिन तक अपने आप जलथे बिना घी और तेल के। और देखो संगवारी हो, अभी भी कितना श्रद्धालु मन भीड़ लगे, वो अभी भी आते जाते लगातार। और बहुत ही खतरनाक माहौल है। और देखो ऊपर में भांवर माछी भी है, जे लाल कपड़ा या फिर शराब वराब पी के आथे, ओला चाबथे करके बताथे संगवारी हो। बहुत ही मानवता के प्रतीक आय और बहुत ही अच्छा मनमोहक है संगवारी हो, जेन मन हर मन्नत मांगे ले पूरा हो जाथे। तो बिल्कुल आप मन भी आए के प्रयास करहू। आप मन ला हो सके तो दर्शन तो शायद नहीं करा पाहूँ, तेकर ले आप मन ला भूल चूक ला माफी चाहत हूँ संगवारी हो। यहीं से आप मन ह दर्शन कर लो। और एक बार बिल्कुल कमेंट में जय निरई माता करके जरूर करू संगवारी हो। आप जम्मो मन से निवेदन है। तो आप मन ला यहाँ तक वीडियो दिखा हूँ, आप मन ला कैसे लगिस बताहू संगवारी हो। देखो संगवारी हो, जेन बैठे तेही में आप मन ला, मतलब वही में दर्शन होथे निरई माता जी के। और अभी तो शायद नहीं करा पाऊँ, ऐसे लगा। और देखो कचाकच पब्लिक भीड़ है। तो जंगल के बीच में स्थित हमर निरई माता मंदिर जी के प्रसिद्ध मंदिर, वो पहाड़ी में देखे ला मिलही संगवारी हो। और वो मिलथे चैत्र नवरात्र के पहला इतवार के दिन देखे ला मिलही संगवारी हो। और इतना भीड़ के साथ देखो, आज इतना लोगन मन देखे बर इतना उमड़े हे, बहुत ही खतरनाक भीड़ है जे का ही बोल सकथो संगवारी हो। मोला तो देखे के मौका नहीं मिलिस हे। संगवारी हो, ये लोगन के भीड़ देख के ऊपर, मतलब वो जो पहाड़ में जो निरई माता है, वो ऐसे लगत है कि रियल में ओकर स्वरूप वो जगह विराजमान है, ऐसे टाइप के। तो देखो इतना भीड़ है, मतलब जितना पब्लिक आवत उतना जावत श्रद्धालु मन है। देखो इतना कचाकच भीड़ है, जो जंगल में स्थित है संगवारी हो। आप मन बिल्कुल आए के प्रयास करहू हमर निरई माता मंदिर जो धमतरी जिला में हवे। और हमर छत्तीसगढ़ में अतेक सुघर मंदिर है, ओला छोड़ के हमन ला कहाँ जाना चाहिए संगवारी, बताओ कमेंट में। और मस्त है रे, बहुत पब्लिक है। सकथो संगवारी हो, अभी भी श्रद्धालु मन आतेच हे, एदे पैदल यात्रा करत हे। और वहाँ मतलब ऊपर चढ़े के बाद जूता उता चप्पल उप्पल निकाल के जाए लगथे, नहीं तो भांवर माछी कुदा देथे। आप मन एक चीज ये ध्यान में रखना है बिल्कुल। और ये दे देखो अभी भी आत जात संगवारी हो, तो बताओ वीडियो कैसे लगी जरूर।